प्यारा ॿारो अस्सलाम वालेकुम। अॼु हिकिड़ी वरी कहाणी आहे तव्हांजे लाइ। ऐं तव्हांखे ख़बर आहे त हमेशह मां पहाकनि ते मुश्तमिल कहाणी तव्हांखे ॿुधाईंदी आहियां। सो अॼु जी कहाणी बि जेका हिकिड़े पहाके ते ॿधियलु आहे, हिकिड़ी चवणीअ ते ॿधियलु आहे। ऐं अॼु जो जेको चवणी आहे उहा आहे जेरे लाइ ॿकरी न कुहिजे। यानी असांखे जेरो थो खाइण ते दिलि थी चए असां पंहिंजी ॿकरी कुही छॾियूं, हीअ त नुक़सानु थियो। इन जो मतिलबु इहो आहे त थोरे फ़ाइदे जे लाइ वॾो नुक़सानु न कजे। यानी का नंढी शइ हासिलु करण लाइ या को थोरो फ़ाइदो हासिलु करण जे लाइ पंहिंजो वॾो नुक़सानु न करे छॾिजे। सो अहसन हिकिड़ो नंढिड़ो छोकिरो हुयो, पंहिंजे क्लास में पढ़ंदो हुयो। ऐं अक्सर जॾहिं हू ॿियनि वटि सुठियूं सुठियूं शयूं ॾिसंदो, का पेंसिल, कोई रबड़, स्केल, जॉमेट्री बॉक्स, हिन ॾाढी दिलि चवंदी हुई त जेकर मां बि अहिड़ियूं वठां। छो त क़िस्म क़िस्म शयूं ॿार स्कूलनि में खणी ईंदा आहिनि, उन्हनि खे ॾिसजे, तारीफ़ कजे, ख़ुशि थिजे ऐं पाण बि बचति करे उहे शयूं वठिजनि। बाक़ी जेको आहे रीस या हसरत न कजे। सो हिकिड़े ॾींहुं हिन ॾिठो त हिकिड़े ॿिए छोकिरे वटि हिकिड़ी गोल्डन कलर जी यानी सुनहरी रंग जी पेंसिल हुई, उन ते ॾाढी सुहिणी डिज़ाइन ठहियल हुई। हाणे अहसन खे ख़्यालु आयो त जेकर इहा मां वटि हुजे, मां अहिड़ी किथां वठां, हीअ अलाए किथां वठी आयो आहे। पोइ हिन पंहिंजे ज़हन में हिकिड़ो हुनखे ख़्यालु आयो, सोच आई त हिन वञी उन छोकिरे खे चयो त हीअ पेंसिल मूंखे तुंहिंजी ॾाढी थी वणे, तूं इहा पेंसिल मूंखे ॾे ऐं मुंहिंजी जेका बि शइ तोखे वणे तूं खण, उन बदिले में मां तोखे ॾियण लाइ तयारु आहियां। हुन छोकिरे 2 मिंट सोचियो, हिन खे चई ठीकु आहे, तूं मुंहिंजी पेंसिल खण, इन जे बदिले मूंखे पंहिंजो किताबनि जो थेलो ॾे। हुन तकड़ तकड़ में पेंसिल वठी पंहिंजे खीसे में विधी, थेलो ख़ाली करे हुन छोकिरे खे ॾिनई ऐं ॾाढी ख़ुशि जेको आहे पंहिंजी पेंसिल खणी पंहिंजे जॉमेट्री बॉक्स में रखी वञी। ऐं माना इंतिहाई हुनजो एक्साइटेड हुजे, पुरजोश हुजे, हुनखे सम्झ में न पियो अचे त एॾी सुहिणी शइ मां हासिलु करे वरिती आहे। हाणे जॾहिं मोकल जो टाइम थियो त हूअं त अहसन पंहिंजा किताब बैग में खणंदो, थेले में खणंदो, पर अॼु हुन पंहिंजा सॼा किताब हथ में खयां। सॼो पूरो किताबनि जो हिकिड़ो ठाही थलो पूरो हथ ते, उन मथां जॉमेट्री बॉक्स बि रखी। हाणे मोकल में तव्हां सभिनी ॿारनि खे ख़बर आहे ॿार कीअं भॼंदा आहिनि वठी, कोई कंहिंजो अहसासु ई न कंदो आहे, ईअं आज़ादु थी वेंदा आहिनि अचानक जीअं ई घंटी वॼंदी आहे मोकल जी। सो सभु ॿार ईअं डुकनि भॼनि पिया ऐं तेज़ीअ सां निकिरनि पिया क्लासनि मां। कंहिं ॿार जो धिको लॻो अहसन खे, सॼा किताब बि हेठि किरी पियसि, जॉमेट्री बॉक्स बि किरी पियसि, सभु शयूं जेके हुन जूं पखिड़िजी वियूं। ॾाढी मुश्किल सां उन रश मां मेड़े सॼो सामान गॾु कयो, किताब वापसि पंहिंजे हथनि में खईं। पोइ हिनखे दिलि में अहसासु थियो त मूं हिन पेंसिल जी ख़ातिर पंहिंजो थेलो विञाए छॾियो। जॾहिं थेलो हूंदो मूंखे त मां बि ईअं डुकंदो वेंदो हुयमि ऐं कंहिंजो धिको बि लॻंदो हो त मूंखे फ़र्क़ु ई न पवंदो। मूंखे त कॾहिं मुंहिंजा न किताब किरिया न मूंखे का तकलीफ़ आई। हुनखे उन महिल ई अहसासु थी वियो त मां गड़बड़ करे छॾी आहे। वरी उनखां पोइ हिनखे उञ लॻी स्कूल मां निकिरण खां पहिरियों त हाणे छा करे, हिनजे 2 हथनि में किताब आहे, पाणी कीअं पीए। हिनखे यादि आयो त जॾहिं मुंहिंजो थेलो हूंदो हो त मुंहिंजे कुल्हनि में पातल हूंदो, हथ मुंहिंजा ख़ाली हूंदा हुआ, मां उन्हनि सां कोई बि कमु करे वठंदो हुअमि, पाणी बि पी वठंदो हुयमि। हाणे त मुंहिंजा 2 हथ भरिया पिया आहिनि। पोइ हिकिड़ी साफ़ सुथरी जाइ ॻोल्ही, उते वञी पंहिंजा किताब रखियईं, पोइ पाणी पी ऐं दिलि में इहो अहद कयईं त आईंदा मां अहिड़ी का हरकत न कंदुमि, मां कंहिं नंढड़ी शइ जे लाइ पंहिंजो वॾो नुक़सानु न कंदुमि। हिनखे ॾाढो अहसासु थियो। हिनखे इहो बि अहसासु थियणु लॻो त हाणे घर वेंदुमि त दड़का बि खाईंदो, घर वारा पुछंदा तुंहिंजो थेलो केॾां वियो। ऐं पोइ अगरि हुननि खे ॿियो वठी ॾियणो पवंदो त ज़ाहिरी ॻाल्हि आहे, माउ पीउ कोई पैसा पोखिनि त कोन था न, महिनत सां था अचनि, त ज़रूरु हिनखे दड़का पवंदा त तूं आख़िर पंहिंजो थेलो काॾे वियो, जॾहिं किताब बि तो वटि आहिनि त थेलो छो न आहे। सो हिनखे ॾाढो पछताव थियो, ॾाढो अफ़सोस थियो, ॾाढी शर्मिंदगी थी ऐं हिन सोचियो त मां ॾाढी ग़लती करे छॾी। हिकिड़ी नंढड़ी ख़्वाहिश पूरी करण जे लाइ, नंढड़ी शइ खे हासिलु करण जे लाइ मां पंहिंजो हिकिड़ो वॾो सुख ऐं सहूलियत ज़ियान करे छॾी आहे। इन करे सियाणा या वॾड़ा चई विया आहिनि त जेरे लाइ ॿकरी न कुहिजे। कॾहिं बि पंहिंजे की नंढी ख़्वाहिश लाइ, की नंढड़े कम लाइ, की नंढड़े फ़ाइदे जे लाइ पंहिंजो वॾो नुक़सानु न कजे। सो इहो तव्हां ॻाल्हि सम्झी छॾियो ज़िंदगीअ में। कॾहिं बि नंढियूं नंढड़ियूं ख़्वाहिशूं पूरियूं करण जे लाइ, नंढा नंढड़ा सुख हासिलु करण जे लाइ पंहिंजा वॾा वॾा नुक़सान न कजनि, समझदारी खां कमु वठिजे, ठीकु आहे। ऐं अगरि अहिड़ो को ख़्यालु दिलि में अचेव बि न त पंहिंजे पीउ खां या पंहिंजी अम्मा खां उहा ॻाल्हि तव्हां कंदा कयो, उन्हनि खां मशवरो वठंदा कयो, उन्हनि खां सलाह वठंदा कयो। उहो बि सम्झ में न अचे त कंहिं वॾे खां पुछिजे, कंहिं वॾे खां सलाह वठिजे, ठीकु आहे। सो उमेद आहे त अॼु जो तव्हांखे इहा चवणी सम्झ में अची वई हूंदी ऐं हिन में जेको सबक़ु आहे, हिन में जेको पैगाम ॾिनो वियो आहे, जेका ॻाल्हि सेखारी वई आहे, जेको सम्झायो वियो आहे, उहो बि तव्हांखे चङी तरह सम्झ में अची वियो हूंदो। सो इनशाला वरी कंहिं ॿी कहाणीअ सां, वरी कंहिं कम जी ॻाल्हि सां मिलंदासीं। तेसिताईं इजाज़त, अल्लाह वाही।